वायरस जे बचाव जे लाइ लगायल लॉकडाउन के 3 महीना गुज़री विया आहिनि। जेतोणीक सिंध हुकूमत कुछ कारोबार SOPs तहत खोलण जी इजाज़त ॾिनी आहे, पर उन बावजूद शादी हाल, रेस्टोरेंट ऐं उन सां लाॻापियल कारोबार के खोलण जी इजाज़त न ॾियण जे हवाले सां शादी हाल जे मालिकनि, मज़दूरनि ऐं उन्हनि ते कम कंदड़ पोरियतनि नवाबशाह प्रेस क्लब पारां एहतजाजी मुज़ाहिरो कंदे सिंध TV न्यूज़ सां ॻाल्हाईंदे चयो त असां शादी हाल वारा मज़दूर आहियूं सभु 120 ॾींहंनि खां असां हिते बेरोज़गार वेठा आहियूं। असांजी हुकूमत सिंध खे अपील आहे त SOP जे तहत असांखे बि टाइम ॾिनो वञे, असां SOP जे तहत पंहिंजो कमु शुरू कयूं। हज़ारनि जी तादाद में मज़दूर, फनकार, धुलारी सभु असां सां गॾु आहिनि। पकवान सेंटर वारा, लाइट वारा, जनरेटर वारा, फ्लावर वारा सभु गॾु आहिनि। असां घणा मज़दूर हिन में मुतासिर थिया आहिनि? मज़दूर त पाकिस्तान लेवल ते त लखनि जी तादाद में, लेकिन असां नवाबशाह ज़िले में तकरीबन असां जेको 20,000 खन मजदूर इन में आहियूं। और पिछले 3 महीने से हमारा जितना स्टाफ है, वेटर, लाइट वाले, तमाम हमारा स्टाफ परेशान है। मेहरबानी करके CM मुराद अली शाह साहब से हम अपील करते हैं कि हमारे इस तरफ देखा जाए और बराए मेहरबानी 3 महीने से हमारे पास कोई भी नहीं आया है। खुदारा हमारे साथ इंसाफ किया जाए और SOPs के तहत हमारी शादी हाल और हमारी हर चीज़ को देखा जाए। असांजो इहो ई सिंध गवर्नमेंट का मुतालबो आहे त बाबा असांखे बि इजाज़त ॾिनी वञे SOP जे तहत असां कमु कयूं। 3 महीना थिया आहिनि, बेरोज़गार वेठा आहियूं। असांजा मज़दूर तबिको ॾाढो परेशान आहे। बाबा महिरबानी करे असांखे बि इजाज़त ॾिनी। घरनि में राशन कोन्हे को, ही काॾे वेंदा वीचारनि खे तहत जे तहत SOPs त खणण जे तहत असांखे खोलण जी इजाज़त ॾिनी वञे। ऐं महिरबानी गवर्नमेंट खे अपील था कयूं, सिंध साहब खे, CM साहब खे अपील था कयूं, असांखे तहत जे तहत खोलण ॾिनो वञे। तबकीर खां त जंग लॻी वियो आहे, कमु कोन्हे को, बेरोज़गार वेठा आहियूं। तो असां मुतालबो था कयूं त असांखे तौर घणी रोज़ी करणु ॾियनि। ॾिसो जंग थी वियो आहे, ॾिसो असां बेरोज़गार आहियूं। असांखे घर में बि हींअर सुख कोन्हे को, ॿाहिरि बि सुख कोन्हे को। मुंहिंजा मौला साईं करम कर तूं, हिकिड़ो न बीमारी ख़तम कर तूं। ॾाढो ॾुखियो थियो जहान आहे, हर माण्हू परेशान आहे। ॾाढो ॾुखियो थियो जहान आहे, त हर माण्हू परेशान आहे। मंगणार फ़क़ीर बेरोज़गार थी विया आहियूं, शादियूं न आहिनि, छा कयूं। ऐं ॿियो असांजो को बि हुनर न आहे, इहो मंगणार हुनर आहे। ऐं असां 3 महीननि खां बेरोज़गार आहियूं। असांजी गवर्नमेंट खे अपील आहे त असांजो सोचियो वञे, असांजो माना ग़रीबनि जी पारत हुजे। नाज़रीन, ही नवाबशाह शहर में जेके शादी हाल जा मालिक आहिनि, उते कमु कंदड़ पोरियत, रेस्टोरेंट, होटल ऐं ॿिया माण्हू आहिनि, उनजो चवणु आहे त असां 3 महीननि खां वठी बेरोज़गार आहियूं। हुकूमत खे मुतालबो आहे त असांखे बि SOPs तहत शादी हाल, रेस्टोरेंट ऐं पकवान सेंटर खोलण ॾिना वञनि, त जीअं असां बि पंहिंजे बच्चनि जो पेट गुज़र करे सघूं। कैमरामैन रफ़ाकत ताराई सां गॾु ज़ुल्फ़कार ख़ासकेली, सिंध TV न्यूज़ नवाबशाह।